चलिए भाई रउआ लोगन अपना अपना जगह पर शांत बनाई। जब तक कॉमेडी प्रोग्राम चले तब तक एकदम शांति पूर्वक से देखी, हाला हुली न करके आराम से बैठ के कॉमेडी प्रोग्राम की तरफ ध्यान दे। डिश लाइन डिश बुकिंग, डिश लाइन डिश बुकिंग, 10 घुघनी बोतल एंड गिलास। डिश लाइन डिश बुकिंग, 10 घुघनी बोतल एंड गिलास। स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है, स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है। रौटहट जिला अंचल रायनी थाना कोपुआ गावी सभी परिया कामेश्वर यादव उर्फ कॉमेडी मेरा नाम है। कामेश्वर कॉमेडी मेरा नाम है। डिश लाइन डिश बुकिंग कहले बा बीड़ी मांगे दही चिवड़ा गाजा मांगे घीव, बीड़ी मांगे दही चिवड़ा गाजा मांगे घीव, दारू मांगे चप्पल जूता हिम्मत होके तपी। बिस्की में विष्णु जी बसे रम में बसे राम, बिस्की में विष्णु जी बसे रम में बसे राम, बियर में बारहमा जी बसे खुला में हनुमान। खेत बिगड़ गई मोथा से, खेत बिगड़ गई मोथा से, देश बिगड़ गई नेता से। खेत बिगड़ गई मोथा से, देश बिगड़ गई नेता से, बाप बिगड़ गई हमरा ऐसा सपूत बेटा से। अगर बेटा बिगड़ जाए तो बाप के काम बा सुधार देवे के, बेटा बिगड़ जाए तो बाप के काम बा सुधार देवे के, बाप बिगड़ जाए तो बेटा के काम बा सुधार देवे के। घर में अगर बेटा जवान हो जाए तो बाप के ना बोले के चाही, घर में बेटा जवान हो जाए तो बाप के ना बोले के चाही, घर में पतोह चलावे तो सास के ना बोले के चाही, सास के ना बोले के चाही। यही से कहले बा कि ताड़ कहे ताड़ से कि मांग करो सरकार से, ताड़ कहे ताड़ से। इन्हें करे से आवाज आ रहा बा भाई, बीच बीच में आवाज आ रहा बा। अगर आवाज दे हम बोलम तो डिस्टर्ब होई, ऐसे शांति हम बोलम और रउआ लोगन सुनी। ताड़ कहे ताड़ से कि मांग करो सरकार से, हमरो बोतल पर 10 रुपया बढ़े के चाहिए फैशन के रफ्तार से। लम्हर लम्हर मार्केट में लिखा रहेला फैशन के दौरान में गारंटी के इच्छा न करे। लम्हर लम्हर मार्केट में लिखा रहेला फैशन के दौरान में गारंटी के इच्छा न करे। काहे लिखल बा? लिखे वाला के सोचे के चाहिए, पढ़े वाला के सोचे के चाहिए। फैशन के दौरान भाई में गारंटी नहीं खे कब घड़ी कैसन समय आ जाए, कब बरखा बुनी बंद हो जाए, कब कल में के पानी सूख जाए। न होए वाला चीज होई, न देखले होखम जवन देखम। नीमन चीज भागेल, खराब चीज आ गेल। बहुत ऐसा लोग बा अपन अपन मौगी के छोड़ के मौगा के पछाड़ी भाग। गलत बात नहीं खे। यही से कहले बा फैशन के दौरान में गारंटी की इच्छा न करे। एक मतलब कि सब सामान सस्ता हो गई, चाइनीज सामान के अइला से सब सामान सस्ता हो गई। चाइनीज सामान के अइला से जींस पैंट के महंगाई बढ़ गई, लड़की सबके पहिरला से। खराब बात नहीं खे। राधे श्याम रसिया जी कहले बा जबरन ले आला जवन चंदा ना होखेला, जबरन ले आला जवन चंदा ना होखेला, करिया कपड़ा महावीर जी के झंडा ना होखेला। आ जवन बात समझ में आ जाए वो गांधा न होखेला। यही से हम कहनी है कि जींस पैंट के महंगाई बढ़ गई लड़की लोग के पहिरला से।
दही चिवड़ा के खानाई छूट गई, सर्दी खोखी के अइला से मांस दारू के भाव बढ़ गए, पंडित जी लोग के खैला से सुरती के था कब लागेला, ओठ में दबाइला से सोना के था कब लागेला, कसौटी पर चढ़ैला से मर्द लोग के था कब लागेला, जाड़ा के टाइम में मेहरारू के रुस गईला से आ मेहरारू लोग के था कब लागेला, मर्द के विदेश चल गईला से। यही में कहावत बा, धन धन गुरु तेराही आसरा, मिल गया मछली बन गया जातरा। धन धन गुरु तेराही आसरा, मिल गया मछली बन गया जातरा। बेटा चल गया विदेश तब पतो ही पासरा। मर्द लोग के था कब लागेला, मेहरारू के नैहर चल गईला से आ मेहरारू लोग के था कब लागेला, मर्द के विदेश चल गईला से। लाए बोआए साबुन महंग हो गई, लाए बोआए साबुन महंग हो गई, डोम सबके लगायला से। कार्बन मोबाइल के कंपनी बंद हो गई, चमार दुसाट के चलाइला से। जंगल के सब बानर भागिल, ढांगर लोग के भैला से। हाथा पैनी पोखरा में के घोंगी ओरा गेल, थारू थरू इनके खैला से। हमर काम है सरकारी, हमर काम है सरकारी, चढ़ेला 460 के सवारी, खाएला दाल भात मुर्गा आलूआ के तरकारी, सोतेला मिलेला हमने के भूसौली वाला घारी, न तो वैसने ऑफिस मिली सरकारी। भगवान के घर में बिगाड़ के आल बनी हमनी, नीमन खिड़की पंखा वाला मच्छर जाली वाला घर हमने के ना मिलल। हमने के सरकारी जमीन में सरकारी घर आना तो भूसौली, वो कैसन भूसौली मिलेला हमने के। मेघ बरासला में रात भर हमने के गोहरा के भूसिया रहिले, टाट ओट न रहे, कुत्ता छरप जाए। हमने के भगवान के सरापित नीमन घर में दमे फूल जाए। हमने के वैसने में सुतिले जाना में माल जाल बकरी पठोरू हास हासिन तोपल हो, वैसने में रहिले। हमने के दुनिया में कोनो हित नहीं खे। हमने के दुनिया में दुइयो गो हित बा, एगो जनरेटर है न तो एगो मेघौनी है। हमने राम राम मनाइल है, भगवान जनरेटर बिगड़ जा न तब मेघौनी आ जा, वही में हमने के आराम मिलल है, वैसने में आराम मिलल है। यही से हम कहनी है कि सब सामान सस्ता हो गई चाइनीज सामान के आइला से। रउआ लोगनी बात बुझले न होखे, काहे हम कहनी है सब सामान चाइनीज, चाइना वाला सब सामान चाइनीज बनैला 2 नंबर, लेकिन 1 नंबर एके गो चाइना वाला वायरस बनैला। निमन निमन देश तबाह कर दिल, कैसन कैसन के देह पर कर्जा चढ़वा दिल, निमन निमन लोग से साइकिल पर कटहर केरा बिचवा दिल, हमारा ऐसा आदमी से खाद ढोवा दिल। वायरस आइल चाइना से, वायरस आइल चाइना से, लॉकडाउन लागल तो अपन नेपाल में पुलिस मारे चहेट चहेट के ढालान वाला पैना से। फेन हिट उठा रहा बा, एगो ऑपरेटर मर गए, 2 गो ऑपरेटर बा, एगो सरिया लेते तो ना भेलो, तोरा विषय हमरा बनावे दे, अब वो बना देते तो कहते ओहू लेखा ना भेलो। 2 गोड़ा में गड़बड़ाबे करी, ज्यादा साधु में मोठे खराब हो जाते जे लेखबा। हाँ, अब इतने चाहे हिट ना उठाई। यही से हम कहनी है कि सब सामान सस्ता हो गई, चाइनीज सामान के चाइना वाला उहे बनैलक जब निमन निमन लोग के कर्जा चढ़वा दे। लेकिन हम का करे भाई, अपना नेपाल में तो 2 गो चीज हिट कैले बा, एगो हाईवे दहेजुआ मोटरसाइकिल। हाईवे बन गए लेकिन ओकर असली नाम हम हाईवे।
एक नंबर नाम बा मुआइबे खेत रहो न रहो बाप मानते नहीं के ना एगो बेटा बा बिना गाड़ी ले बियाह न करब छेका करे से पहले बेटिया वाला कसा देता सुपर बेटा चल जाता 15 ही दिन में ऊपर नारायणी हॉस्पिटल में है मोटरसाइकिल रह जाता पुले पर बाप हो जाता निपुत आधा घंटा के बाद में प्रशासन जाई कहाँ को गाड़ी हो कस को नाम हो ब्लू बुक छै ना हेलमेट कोई ला समाते रह थाना में झिका बिना नंबरे चढ़ल गाड़ी थाना में मंगबो हम निहक तब वो कनी यही से तो हम कहले रही राजदूत पर राजा चढ़े सुपर पर पुलिस और व्यापारी राजदूत पर राजा चढ़े सुपर पर पुलिस और व्यापारी हीरो होंडा पर हीरो चढ़े पलटीना पर मऊ गाड़ी लेकिन हमरा बियाह में ना मिलल कुछो स्थिति खराब रहे लॉकडाउन में हमार शादी भइल बाबूजी हमार कहलक कि मोबिल लॉकडाउन में बियाह धड़ाम दौड़ मार दे लोग के भोज न खियावे के हो लॉकडाउन में हमार शादी भइल आ वो अपन स्थिति नेपाल के लॉकडाउन से पहले बिगड़ल बा रउआ लोग नजर उठा के देखबे कैली 2072 में हिला दिलक काठमांडू हमने सोजे डगमगा के रह गेली हिलल काठमांडू जब ये वीर हॉस्पिटल में पहड़िया के आ बाबा भूचालो आयो तो डॉक्टर से पहले मरीजिए भागे लगे 2072 में हिला दिलक आ हमने के 2 नंबर प्रदेश में खाद कमाइत रही नगर पालिका पेठा दिलक पातर पातर रोड में है 45 फीट हाईवे पिच बनवा दिलक आ गरीब सके रहेला माल जाल बाने खातिर आलानी जमीन रहे सब हपवा दिलक सब हपवा दिलक आ नीमन नीमन घर मकान नपवा के डोजर लगा के वार्ड अध्यक्ष साफर निम्ने मकान आगाड़िए से कटवा दिलक पछाड़ी टॉयलेट लेखा 2 रूम छोड़वा दिलक ओहो में लोग गांव के न डर के मारे करले हाला आ जमीटा गिरा के खेड़ी बना ले दुआरी पर तो वार्ड अध्यक्ष मुखिया जल्दी उखाड़े यही में निकले वाला उ नाला नेपाल के स्थिति खराब बा रोड पर रहे वाला लोग के हो गल मजबूरी ज्यादा बोलबो वार्ड अध्यक्ष के बात हो गल थाना में घिंचवा के थूरी गांव के लोग न रहे कोनो शेयर ज्यादा बोलबो फोन कर दी काठमांडू से थाना में मेयर यह काला पर बहुत नेता सबके उठलक यान आ हमरा रौटहट में एगो बड़ा बढ़िया नदी है लाल बकैया तोड़ देले रहे 3 साल में बांध 4-5 गो गांव के न बाँचे के रहे आशा आ बांध टूट गेल तो कोपुआ पुलिस के हो गेल नीमन दासा बाजार पेठिया बंद महंगा हो गई आलू कोपुआ थाना के पुलिस बकिया में जाके हाउ हाउ कसे सीमेंट के बोरा में बालू आ वहाँ के गरीब से कहे न कोदारी लेके न दौड़ बान में न रसेर आ वोट दिले जीत गेलो तो डोजर न भेजलो मेयर गरीब से हाउ हाउ छनैत रहे जलावन ला लकड़ी तौले वही लंग सटले एगो मटियारवा गांव में से दहा गेल 2 गो गभिना बकरी यही बात है भाई वो निकल रही बड़ा बढ़िया बोल एक एगो पहाड़िया टिपर लेके आयल पत्थर गिरावे आ गिरा दिलच गई गांव में 11 गो पुल घटना भई रहे बेसम्हार हम तो देखली ट्रांसफार्मर जोड़ते बा बवल बढ़ते बा पुल का होगी 11 गो पुल वही माए आवत रही मोटरसाइकिल से देखते लागेला हमरा घूरमी लास्ट वाला पुल में जाताल 15-16 गो कुरमी घटना भई रहे बेसम्हार आ कुर्मी जाता गेल पुल में तो खुश रहे चमार लहरिया जात बस सटे देखा दो गांव बिगाड़ दिले ऐसा ही बात बा कितनो लम्हर गांव में 2 पीस कुर्मी के घर हो गए वहाँ के पंचायत थानों में न फरियाद
लेकिन हाँ जहाँ यादव रही तो हमें वो मानल समय के हिसाब से हम कहली है आ बीच में टाइम बाचल तो चोटी काटवा पेठा दे पश्चिम से आंधी बेयार उखड़वा दिलक आ 12 जिला में जाइत जाइत 4-5 गो गांव में रातों भर न बीतल हरियर तिरपाल टंगवा दिलक सैतल ट्रैक्टर बिना डलाई बोरे के छत पर पुगा दिलक मकई के खेत में पेट्रोल पंप उधेड़ के पहुंचा दिलक। ई सब नेपाल में काहे हो रहल बा? निमन चीज भाग गेल, खराब चीज आ गेल। लखड़ा वरजा शिव चर्चा जय गुरुदेव बाल जुग सब भाग गेल, ढोड़ी चाटना आ गेल। गाँव में 24 घंटा के एग्जाम हो ब्यास रात भर चिचियाई हरियो राधे श्याम गौरी शंकर सीताराम हरिओम राधे श्याम गौरी शंकर सीताराम। एको लोग न दिखे जाए आ दूगो लवंडा आ गल बच्चा ऑर्केस्ट्रा 7 सहेलिया आ जब ये शुरू करी देवरा तो ढोड़ी के आशिक बा आ दादा बुढ़वा सब बरहम बाबा लंगले पिटिया एग्जाम 24 घंटा कोई भगवान के नाम तो एको गो लोग न जाए देखे जड़ाल निमन गीत चले कहता एको लोग चितिर बितिर ने बोले आ ने भोजपुरिया बाजते संता जाइता समय वैसने आ रहल बा। लेकिन का करे हम ही बोलले रहे ए यादव के बुद्धि ठेहुने में रहल है, लेकिन वैसा बात नहीं खे। नेपाल से लेके इंडिया तक, इंडिया से लेके नेपाल तक आगा कुर्सी पर हम यादव बा। धन संपत्ति में यादव है, जाथा जमीन में यादव है, समांगी में यादव है, सूद बरियात बिना लहेड़ मार पीट के न लागे दी यादव है। आ दिन भर पंचायत होई साँझ में न मानल तो यादव है। भगवान हमरा कुछो कमी नहीं के दिले, बांग्ला गाड़ी नौकर चाकर 300 बीघा जमीन। तीन 300 बीघा जमीन। हेलो हेलो 300 बीघा जमीन जवन सुनले हो कम गरुड़ा चीनी मिल जवन जानत हो कम वो हमार बाबूजी के नाम में। जीतपुर के सीमेंट फैक्ट्री हमार मौसा जी के, घंटा घर हमारा जमीन में, कुछो कमी नहीं खे। लेकिन का करी समय के मारल बड़ी भाई, भगवान हमरा सब कुछ दे दिलक, हमने के यादव में जल्दी अगुआ ना आवल। 45 बरस के में देखो में यादव के लड़का मुरहने बउआईता। हम बीरगंज पढ़त रही ठियांग कुकुर राम के आमपस में, ठाकुर राम बहुमुखी के आमपस में। बाबूजी स्कॉर्पियो से आयल कहता इतना छोटा मार्केट में न लड़का में अमेरिका पढ़ी, अमेरिका पढ़ ली जाके हम आईएड करत रहनी तो बाबूजी फोन करता जल्दी आओ लॉकडाउन लागे वाला तो दिन उतरी बियाह कर ले। हमरा उतरे के चाहे सेमरा वाला स्टेशन पर, हम पोखरा वाला स्टेशन पकड़ा गए। आ पोखरा में तो प्लेन शुद्ध गिरल न, आ गिरल तो 72 गोड़ा के ले के गिरल, ओहे प्लेन हमरा पकड़ा गए लॉकडाउन में। नेपाली ड्राइवर लॉकडाउन में तेल धरे सकल न प्लेन में, हमारे टिकट फ्लाइट में तेल उड़ा गए। प्लेन जब ऊपर पहुंचल 220 किलोमीटर ऊपर पहुंचल, प्लेन में तेले छैन। नेपाली ड्राइवर नेपाली में कहता नेपाल को जति जाना मान्छे तल छिटो झर्नु।
बहन सबसे अगाड़ी हुरमुठा गुआ हमरा बर्दाश्त भइल हइले न प्लेन ऊपरे तोले हम अकेले नीचा अब नीचा आवे में हमरा 15 मिनट टाइम लागल इतना ऊंच पर रहली 15 मिनट आते चिमनी के फिक्स बामा में गिर गेली वो तो कोयला के कमी से चिमनी फुकाए लगा सोझे झोकर के रह गए हम बाबूजी लगले नेपाल हड़ताल करवा दिल कि हमार मोबिल कहाँ गड़बड़ा गई नेपाल हड़ताल भइल हड़ताल करवा के जब नेट खोलवा के लोकेशन देखलक तो हम चिमनी के फिक्स बामा में रह बाबूजी क्षति पूर्ति 2 करोड़ रुपया तीर के हमरा उखड़वा के ले तब बाबूजी हमर कहला गढ़ी माई के मेला में हम बेटा ना भूलाई 2000 में अलगे 1 पीस यादव बाड़ी लेकिन झूठ साच बोल के दूसरा के मकान बता के बाबूजी हमर शादी करा दिल पढ़ल लिखल लड़की से आज हम मेहरारू के सेवा करेले बाप मातारी के ना देखिले हम हमर बाप मातारी हमर मौगी बा लोग कहेला बाप मातारी के सेवा करे के चाहिए बाप मातारी के चरण में धाम हो लेकिन गलत बात है असली धाम मेहरारू के चरण में बा बाप मातारी खाओ चाहे ना खाओ हम पूछो न जाइले लेकिन मोहरारू ना खाई मौगी हमर ना खाई तौले हमरा निमने न लागेला प्रॉब्लम ये बा कि हमरा तो पढ़ल लिखल लड़की मिल गई बहुत सुंदर कमी एगो ओकरा में हो गई कि हमरा धिया बाल बच्चा नहीं भैया पुता बाल बच्चा नहीं खे ऊपर वाला के ध्यान नहीं के तो कहाँ से हो अब हमरा में कमी बा कि हमरा मेहरारू में ना बताए वही खातिर मेहरारू हमर 15 दिन से अन्न पानी छोड़ दिले चला तनी मेरा मेहरारू के बना के खियाए आ फिर हम चिमनी में कमाए चल जाए अब इसको कुछ नहीं के बाटल तीनों बाप तो रूट पकड़ ले चला तनी पहले मेहरारू से मिले कभी भाते बना दिया कभी दाले बना दिया कभी भाते बना दिया कभी दाले बना दिया कभी भाते बना दिया कभी दाले बना दिया भुजिया रे मरचा के फोरन दिया क्या बताइए हमारे शादी के 5 साल हो गए आज तक ला एको को बाल बच्चा ना भाई आई मर्दावा दिन भर फटिए बटे घूमत रहेला आ गांव घर के लोग तना दे दे के परेशान कर देले बाटे आज आवे त मर्दा के उपाय लगा बतानी मेरे अंगना में तुम्हारा क्या काम है मेरे अंगना में मेरे अंगना में तुम्हारा क्या काम है मेरे अंगना में जिसके बीबी लंबी जिसके बीबी लंबी भाई जौना के मेहरारू लामा मिल गई एक हाथ लम्हा ओकर टेंशन दूर हो जाए जिसके बीबी लंबी उसी का बड़ा नाम है छत पर लगा दो
लगा दो सीढ़ी का क्या काम है मेरे अंगना में तुम्हारा क्या काम है मेरे हेलो हेलो अमर साहब अच्छा ये बताइए हम घरवा वाली घर ही बा अब का जाने घर आइयो कि किने हम कहां ये मार अलवा केवारी लगावल बाटे अरे में होतो तन नइखे बोलई अच्छा ये बताई मेहरारू के तरिया चकरावल जाला बुला के लिए तो बता देबो ओके वो हमरो को भारी गणासी देबो बुझा हम बोला के लिए हम तो अपने बताए हेलो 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 एक्सक्यूज मी घरवा में बाकी भागे ले इंग्लिश ना समझैता पढ़ल लिखल बा बहुत अच्छा बात ये बहुत सोच समझ के बात बोलल हेलो ओ मलकिनी मलकिनी सुना हमरा अपने घर में 4-5 दिन से खाइला नहीं खे तनी जाके दोसर दुआरी देख हम भीख मांगा है ए, समझ गेली अपने लोगन के कहता है किने कहता रहा वही से हमरा कहता हम भीख मांगा है टक्के बारे रे केवल रे पढ़ल लिखल बा संस्कार में बोलेगा एकरा बुझाता कोनो लइका फैका देवर लागे वाला आइल होई आवाज तोरा नइखे चिन्हाई ए के बारो के बाड़ो के पानी के बानी रहुआ आदमी तोरा कौन पराचुत कहता रातू तैया के बानी अरे तुहार उहे उहे तुहार उहा के ये चीन गई नी हमारे बाबूजी के साथ हमारे मामा जी आई बतियाई हम काला बतियाई हाल हाल अथवा तो है हम ओकर मामा ही हम तोहर मामा ही हम के बानी रहुआ अरे तोहार उहा के भाई कौन बड़ा हुआ आधा रात में पलांगवा पर पाइप वाला फ्रूटिया कौन पियावल ये आप जान गई नी हमार जेठ का भैया तोहर भैया साउंड बजबैता भैया तो आते तो साबा रोटल बेटल लेखा दांत अपने के बनी तो भैया ही हम के बनी अपने अरे तो एकरा बुझाई तो रक्षाबंधन में पहले ही आगे राखी बनवा सनेश लेके अरे तो अरे वहाँ के हाउ है सही मन से बोलवा कि फूल के 4 का दुहारियो बोलवा दियो फोन करके हाँ तो तोरा लगता है क्या नंबर हब तोहर बाप के दामाद पिलासावा रहुआ बनी हाँ रुकी आवतानी काहे पश्चिम भरे घूम गेलू सुन ना है ने न पसंद बड़ी तो जवाबो दे न दे 14-15 दिन से शुद्ध से बोलते ना है ताक रहे रे
बरमोहल काहे टीन लेकर धिकले रहल हम कितना बढ़िया से बाहर से चलैली तोहरा लगे कि मेहरारू लंग चलम सुख दुख बतुआए तो तू आते आवरो हमरा टेम्पर दिवा दे बोला 15-20 दिन से तू काहे तरिया कइले बाड़े अपने कोने मालूम बा कि ना बा कुछ बात के मालूम चलेला कि ना चलेला अपने भी जाके भागी बैठे बउआई नहीं गाँव घर में हम न रहे नहीं तो तू पढ़ल लिखल बाड़े तोरा गांव घर के पूरा समाचार था रहल तोरा पढ़ा लिखा का चेहरा हो हमरा कमाई चिमनी में से फुर्सते नहीं खे तो हमरा का माने में रही वैसा ये कमा ना गाँव घर के लोग निमन कहै थबा यार निमन नहीं के कहे आय तो हम कमाए वाला के निमन ना कही कमाइले से होई खाली खइले से हो जाई आय तो अब कथी चाहिए कुछ चाहिए कि ना चाहिए हमरा अच्छा ई बात बा हाँ मेहरारू कथी राजा हरिश्चंद्र जी ले काम बिका जाए हाँ लेकिन तोहरा के हम घर में से घाम में न निकले दे बाप मातारी हम मर जाए महसूस हमरा न हुई हाँ लेकिन तोहर चेहरा उदास देखे ले तब बुझा ले हम घड़ाड़ी बिका के ओहू से बड़का टेंशन बा हमरा ओहू से बड़का हाँ तो हम तोरा के हम मानबे करिले तू जहाँ कहला तहाँ हम जयबे करिले हम पढ़ल लिखल न बाड़ी वो से पसंद न बढ़ी बात नहीं के हाँ बुढ़वा के तो पति परमेश्वर होखेला तो जब इतना समझदार हैले बाड़ू हाँ तो आवते माता तोरा गोड़ लागे के चाहिए कि हमर भगवान आ गेल पति आ गेल तो ऐसा भगवान का चेहरा हो तो हाँ ठीक है खाली आते काहे उड़के चले घर में झाड़ू उड़ू न ओ मैं के ना बाड़ी झाड़ी से पीटे वाला हम कमाऊ चाहे दारू पीऊ हाँ तो टेंशन न कर ना करू ऐसे कि हम दारू न छोड़बो काहे ना छोड़बा तोहरे छोड़ देबो लेकिन दारू न छोड़बो अब बाबू से हाराबाजी ले गए बाड़ी जब बाबू पी तो हमहू पिया तो हम जाने ना बाड़ी बाड़ा तू 4 गो थारू के संग तो दारू तू छोड़बा तू दारू पीला में तोरा कदे के दिक्कत है पीवा सबसे खराब आदमी हो खला हाँ सबसे निमन कैसे कैसे हाँ हाँ तो तू थोड़े सुन ले मेहरारू हाँ 4 लाख रुपया दे पर कर्जा हो गइल बा वही टेंशन में हम पिए पार्टी में 50,000 रुपया खर्चा कैली ब्याज पर लेके हाँ नगर पालिका में नौकरी मिल जाई हाँ नौकरियों न मिलल नगर पालिका 2 बेर थुरा गेल मेयर वार्ड अध्यक्ष काठमांडू भागे यही दिलन तोरा के समझाई दुनु बात दारू पी के लोग के वोट ना दे बाबा आज कोई गज के पड़ गेल छत पीटे वो छत में एगो छियानी लोग उठाव कुंडा आने में उ दिया तो छत पीटा वाला देवाल के थाना हवा तो यही ला तू रुसल बड़े जाए दे उधियाए दे तू बड़े ना हमरा मुंह चाट के जिंदगी भर रह जाएगा मेहरारू कहती अगर सोना के महल रही ओमे मेहरारू पढ़ल लिखल ना रही हाँ वो घर ना निमन लागल आ टूटलो घर में अगर तोरा ऐसा सुंदर मेहरारू रही हाँ तो बरमोहल 10 गोड़ा अबै जाइत रही काहे लगे लक्ष्मीनिया बड़े तू हमरा गेला के बाद कौन देखता बा तोरा पैर में लक्ष्मी के बास बा पहले लोग हमरा दूरा में ना आवे हाँ एगो कोनो लोग हमरा दूरा पर कहियो ना आवे हाँ आ तू एले तब से बरमोहल 2 गोड़ा 4 गोड़ा रात में रात औते रहल काहे तुम गाँव घर में व्यवहार बनेले बानी दिन राते दिन भर हाँ, रातों में रात में काहे लगे हाँ रात में कंप्यूटर चलावला सिलाई करल त ना हो सही है, ई बात लोग सफे गलतिये बोले नहीं का कहाँ गलती बोले सुन ना ने कहते तू साफा रियल में कह तोरा कथी के दुख बा हम पूरा करब ना करते हेलो तू आत्मा से खोल के कह आ कर्जा ला टेंशन ना करी रे घर कैसन जावना में पर्दा ना हाँ रोड कैसन जावना में गर्दा ना हाँ आ मरद कैसन जावना पर 2-4 लाख कर्जा ना मधु 4 लाख कर्जा ना लॉकडाउन लगल है तब से निमन लोग के दे पर लो ना कर्जा है आ कर्जा है 4 लाख तो अब का हो गए हम तो राम राम मनोबे 5 लाख आउ रही तो ठीक रह
9 लाख हाँ मीटर ब्याज चल गए मीटर ब्याज मीटर ब्याज लागू हो गलो ई कथी के कहल जा महाजन डर के मारे ढेगवे न मांगेगा काय अब न पता हो ना कि एको गोला ठोकल में ती कन किया ढेगवा देबो कि ना ना साफा मांगबे न करता छूट हो गेलो छूट गेल हाँ 10% वो अपना मन से ओहू से बड़का टेंशन हुआ बा जवन महाजन जोर करी हां चुपे जाने दोनों व्यक्ति चलम केस कर दे नेपाल में मीटर ब्याज हमरे सन आदमी एनु लगवल हुआ तब बाद में सुना ना हाँ। मरतो रहवा नु हाँ। त कोनो तो मालिक ढेगवा ना दी ब्याज न देते तो न देते खेत हमन अनु बिकाई आ घर में भूखे मरब सुन रे कथी कार्यालय स्टेशन कर मीटर ब्याज चल गेल हमरा वो टेंशन नहीं के रे भाई तो बताओ ना तोरा कौन बात के टेंशन हो हमनी के 5 साल शादी के हो गई हाँ लॉकडाउन शुरू भेलो तो वही है हाँ। आज तक हमरा एको को बाल बच्चा ना भइल बाल बच्चा कहाँ से तो 2 साल लॉकडाउन में फंस गेली आ एने करे बाबू भेज दिल तो बाहरे रह गेली ना कुछ बुझाता लॉकडाउन पर घर लगे बाहर रहो तो तोरा बाल बच्चा ला दुख तब कथी हमरा बाल बच्चा ना चाहिए तोरा कुछ बुझाता गांव घर के लोग हमरा चले नहीं के देते रोड पर हमर मुंह देखे के ना चाहता कह तो बाज इनको तब कथी गईनी नार पर पानी भरे तो मुंह ना देखल ना और बात कहला हाँ। बोला के साउथी से कहते इससे का मुंह ना देखा दे बाजन भी हाई भी हाउ भी मिलाई अब तोरा के हम 50 बेर कह देली हां कि हमरा बाल बच्चा न चाहिए तो ना चाहिए तो तू टेंशन काहे पे कोइले बारे हमरा बाल बच्चा चाहिए तोरा बाल बच्चा चाहिए हां सरदार लोग कहले बा बाल ला बच्चा नींद पड़े अच्छा एगो बाल बच्चा नहीं खे टेंशन नहीं खे हां बाल बच्चा हो जाई ठंडा के टाइम में बीचे में सुता दे रात भर काहे कोई हमरा बाल बच्चा ना चाहिए हमरा बाल बच्चा चाहिए तो मत रो बाल बच्चा ला हां ना भगवान दिले तो का हो गेल तो हमू तो तोर बाले बच्चा लेखा बोल अपने बाल बच्चा लेखा बन मतलब एगो बात कहली है गाँव के लोग तो फांसी नुआउरी कैसे हंसतै हाँ है ना सुन कहते तोरा कौन कहलो बाल बच्चा के निशा धरा देवे के भले तो न हो हमरा में गलती नहीं हाँ कहाँ कहाँ दिखा देली तोरा हाँ कितना हम डॉक्टर लगे हॉस्पिटल बड़का से बड़का हाँ न जाए वाला डॉक्टर लंग तोरा ले गेली होए वाला रहे तब मुर्गी फार्म लेखा खोल दिल रहती हम होई वाला नहीं खे हमारा बाल बच्चा चाहिए कहाँ से चाहिए तू ये बता अपने गांव में अच्छा पुरवारी मठ पे एगो बाबा आए लेके कहाँ के अयोध्या जी के अब हम सापा गड़ासी से काट दम साधु से बाल बच्चा होते आए वो थोड़े करता हाँ। मंत्र पढ़ के जोड़ी देता उससे बाल बच्चा हो जाता है ना हमारा विश्वास नहीं खे हमारे भले एगो सखी देखले नहीं जाके हाँ तो ओकरा एगो बेटा भेलै बवे ला हाँ बाबा ना कैसे घरे भेलै तो घरे बेले बाबा लंग गिर रहो हाँ बाबा बूटी उटी दिला हाँ तो ये बतिया तो हम कहतन हाँ तो भले तोरा सखी के हो गए लेकिन हम बाबा लंग ना ले जाए कुछ काय ऐसे कि बाबा लंग ले जाए मत तोरा अगर बाल बच्चा हो गए हाँ तो लोग हमरा हंसी का है कई मोबिलवा के बाल बच्चा नहीं के साधु से भेल बा बाबे नु जड़ी बूटी दी पर आके अपने खियान त हमरा बाल बच्चा हो जाए तोरा विश्वास हो हमरा पूरा आत्मा में सब मानता बाबा लगे तब हमहू बादल एफएम से सुन ले रही जाओ ना मेहरारू के बाल बच्चा ना होए हाँ। बाबा लंग गेला में एके बेर में क्लियर हाँ तब बाबा लंग ले चलू चलो बिहान चल जा है आजू जामनी मंदिर में आज मंगर के हर हर खड़ा दिन में बाबा लंग जाए मंगने नु बढ़िया दिन हो खलाई
हम पी ले बड़ियो कस के हाँ आ पी के मठ में बाबा लंग जाएबे हाँ वो एके बेर कमंडल लेके दोनों व्यक्ति के खेते खेते चढ़ देतो चली ना नहा लेम नहा ले हाँ ओने बोरिंग चले तो नहा ले हाँ बगले में चलता हूँ कभी फट फट सुनाता आ हमरा दिया पूछतो ई कौन है त कैसे कहबै हाँ कमा पति परमेश्वर बा न तो जाके कही हमर जेठ का बेटा बा है। एगो तो बाल बदल के अपने का जेठ बेटा कह दो अपने का हमरा दिया पूछतो कही हमर पति देव हाँ चलू चल तो चल बाबा लंग चले से पहले हाँ मेहनत तो हम नहीं के करे के होता हाँ तो ओकरा बाद में चले घर दही तो बाहरो दही हाँ चला आवा मार साहब अपने के कगो बाल बच्चा बा हमरा बाल बच्चे से कार लेवे देवे के बा ना बका बा के कगो 2 गो ठीक अपने बाकी हमें हम दोनों गोड़े के हाँ।